हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर Empu adalah
ia অবশ্য কর্তব্য বেদকুয়া মাওপার dengan কর্তব্য মাওপার dengan কর্তব্য যাই খামানি মাওলা যাই যাই এই খামানি কর্তব্য স্বরূপে জগৎ নালো ইয়ার অকরণে প্রতাপ পায় করণে বললাম দেখো মাওলার ভাইলা সাম্পা একা বই যাবে ভাইলেন অর্থাৎ থাক যাবে ভাইলেন তা দেখো যদি সাম্পান্ন মাওলা মালাইলা বললাম গাহাম মঙ্গল যাই নামলেন উদাহরণকে অনুমোদন দান নগ্নের আস্বাদন অগ্নির শিক্ষা আত্মের সান্ত্বনা রোগীর শুশ্রূষা এক কথায় অভাবীর অভাব পোষণ দ্বারা জীব সেবা মহত্তব্য ইয়াতে ঈশ্বরের প্রসন্নতা জানিবে মানলেন গানাইল ধৈ উপিনাইল আধার গানের জন্য গহীন জীজন লেখাপড়া রঙিন লেখাপড়া নাই অজ্ঞান জ্ঞান নাই বেমারি রুগিয়া ব্যক্তিপক্ষ যতন নাই বুঙ্গে ফালনা পৌঁছেরা হও যায় অভাবী বে অভাবী প্রতি অভাবী মহৎ ব্যবহার ঈশ্বরা দুজনে ঈশ্বরা সিদায়ু बेनिफ्रायनो बे जगखारि व्यक्तिखौ इसोरनि अननायजों बियो जेब्लायबो खैफोद आफोद दुखु जारला गैयाजासे बारग'लांनो हायो बे ब्रह्म इसोरखौ मोनोब्ला आरो मोननांगौ थाया मोनगोन ब्रह्म इसोरखौ सर्बस्व धन गिदिर धन बेखौ मोनोब्ला आरो मोननांगौ थाया बे ज्योतिषखौ मोनोब्ला रावबोनि खावरि जाया होननानै बिनि गियानखौ लाभ खालामनानै जाय व्यक्तिफ्रा संसार जानायनि खामानियाव दावगालांगोन बेवहाय फालांगि खामानिखौ गोख्रोङै मावलांगोन बिसोरनो बे संसारनिफ्राय माया मुलिखौ बारग'नानै आलो गोजोन लाभ खालामनो हायो बे जाबाय शास्त्रनि बुंथिनाय आरो मोनसे बाथ्रा एसे बुंबावनो सानबाय जों बे जाबाय जोंहा ब्रह्म माखौ होनो जोङो ब्रह्मनि गुबुन गुबुन बेख्या बा गुबुन गुबुन साननाय दंसोगारो दा बेफोरखौ जों रोखा जानाया मोजां बे बेलायाव जों बिजिरना नायनांगोन ब्रह्म माखौ होनो मोनसे सैथो गावनो गाव बेरखांनाय महर गैयि महर गोनां गारां सुखुम सुर बायदिसिना महर थाबायनो गोरों रोङि हिनजाव हौवा जिबिफोरखौ लानानै रुगुं गैयि गावफैनाय गैयि सागोजा सायख'यि गोख्रों आबुं महरै जोंसारनानै दं बेखौनो गोख्रों ब्रह्म होनो साथिफोर बे बाथ्राया जे ब्रह्म माखौ जे मोनसेल' सैथो गाव गाव बेरखांना थानाय बै ज्योतिषफोरानो गाव गाव बेरखांनानै दं आरो बे महर गैयि महर गोनां दहायनो बुंखादों निराकार साखा होननानै बे महर गैयि थायो गावफैनाय गैयि महर थायो होननानै आबुं महरै गोख्रों जिब जुनार थाबायनो रोङै जिब जुनारखौ लानानै गोख्रों बेखौनो ब्रह्म होनो होनब्ला बेनि उनाव जोंहा मोनसे बे माबाखौ दंबावो बे मोनसे थार गोथां पूर्ण परब्रह्म ज्योतिषाव सान अखाफोर जिउमायाव महर गैयि महरथि गावफैयि गोख्रोंसिन महरजों
vì nó không tha sinh